विधानसभा सत्र के दौरान ही संसदीय कार्य मंत्री बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि आत्मानंद स्कूल के निर्माण म गुणवत्ता के करे जाही जांच। आज विधानसभा में आत्मानंद स्कूल के मामला ल लेकर के भी पक्ष विपक्ष में काफी टकराव देखे बर मिलिस। ये मामला में भाजपा के विधायक अजय चंद्राकर ह किहिन कि आरडी तिवारी स्कूल के जर्जर भवन और छत के स्लैब गिरे के मामला ऐसे हे कि आत्मानंद स्कूल के नाम भले ही बड़े हे, लेकिन विद्यार्थी मन के ऊपर खतरा मंडरावत हे। उनकर कहना रहिस हे कि मामला में सरकार ला जल्दी से जल्दी जांच के कार्रवाई करना चाहिए। एखर जवाब म बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि स्मार्ट सिटी लिमिटेड डहार ले जो भी काम कराए गे, ओखर जांच करे जाही। एमे गुणवत्ता में का किस्म के समझौता होइस हे, ओखरो जांच करवाए जाही। अजय चंद्राकर के आरोप रहिस हे कि स्वामी आत्मानंद स्कूल के मामला में कहीं भी निर्माण कार्य में गुणवत्ता ला ध्यान नहीं दे गे हे। यही पाय के विद्यार्थी मन के ऊपर हमेशा एक जोखिम बने रहिथे। एखर जवाब में बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि स्कूल शिक्षा विभाग डहार ले अभी तक के 800 करोड़ रुपए खर्चा के मामला सामने आए हे। संगे संग कलेक्टर के अध्यक्षता में सब कार्य ला करवाए गे हे। ये पूरा मामला के जांच करवाए जाही और तकनीकी कमी ला इंजीनियर के माध्यम से ऑडिट करा के ओखर दोषी के पता लगाए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।